नमो भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि मे वस्य वस्य कुरु कुरु स्वाहा होमेरस्य धनाधान्यवृद्धिकराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि मे वस्य वस्य कुरु कुरु स्वाहा होमे वस्य धनाधान्यवृद्धिकराय ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनाधान्यवृद्धिकराय धनाधान्यवृद्धिकराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि मे वस्य वस्य कुरु कुरु स्वाहा रोमि वस्य धनाधान्यवृद्धिकराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि मे वस्य वस्य कुरु कुरु स्वाहा रोमि वस्य धनाधान्यवृद्धिकराय ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनाधान्यवृद्धिकराय धनाधान्यवृद्धिकराय ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनाधान्यवृद्धिकराय धनाधान्यवृद्धिकराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि मे वस्य वस्य कुरु कुरु स्वाहा रोमि वस्य धनाधान्यवृद्धिकराय शीघ्रं धनं